भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याकथं वसपोलयागु श्रीमुखं पिज्वःगु कतञ्ञू कतवेदी पुग्गलो दुल्लभो पुरिसाजञ्ञो थुगुगु वाक्य न्ह्यब्वया पालि गाथा। वास्तवय् थ्व पालि गाथां झीत कनाच्वंगु धकाः धइगु कृतज्ञता वा सुनानं यानातःगु व उपकारी गुणयात झीसं लुमंका तये सःपिं, लुमंका तये फुपिं जुल धइगु खःसा, यानातःगु उपकारी गुणयात लुमंके फुपिं, लुमंका तये सःपिं जुल धइगु खःसा, कन्हय् झीत नं लुमंकीपिं दइ। लुमंकेगु व संस्कृति, सुनानं यानातःगु व गुणयात खंका च्वनेगु, गुणया बदलाय् गुण याये सय्केगु थुगुगु संस्कृति, संस्कार, थ्व तसकं हे च्वछाये बहःगु संस्कारगत विधि व्यवहारत खः। यद्यपि थुकथं गुण खनेमा, गुण लुमंकेमा, गुण याये सय्का च्वनेमा धाद्दां हे नं चुलुया चुलुया वथं गःथाय् न्यासि वनेबलय् भ्याराय्क ग्वतुले थें तुं ल्वःल्वः ल्वःल्वः मुनाच्वनीपिं झीपिं हे खः। गुण खनेमा, गुण याये सय्केमा। थुकथंयागु उपदेश भगवान बुद्धं नं उगु इलय् थः शिष्यपिन्त कना हे बिज्याः, थः अनुयायीपिन्त वसपोलं निरन्तर रूपं कना हे बिज्याइगु खः। ताकि थुकथंयागु सन्देशमूलक शिक्षां पारिवारिक संरचनागत रूपं बिचाः याःगु खःसा अन नं थवंथवय् यायेमाःगु व कर्तव्ययात निर्वाह याये फइगु जुयाच्वन। आत्मीयतायात छगू भावनात्मक स्वापूयात क्वातुकाः न्ह्याये फइगु जुयाच्वन। तर गन थवंथवय् छम्हं मेम्हसिनं याःगु व गुणयात लुमंका तयेगु मयासें ल्वःल्वः मंकाः गुणया बदलाय् गुण मखु, खून यायेगु ज्याखँ जुल धइगु खःसा अन रूपं जु, चाहे व सामाजिक रूपं जु, चाहे गनं नं अन गुगु छगू भावना, स्पिरिट धकाः धाइ, व स्वापू तलमाथि जुइ, व स्वापू थथ्याः व क्वथ्याः जुइ। अले अय्जुइबलय् व थाय् गन कि झीसं छगू सकारात्मक रूपं न्ह्यायेमाः, पोजिटिभ भाइब्स धकाः धाइ, व सकारात्मक सोचयात कःघानाः न्ह्याये मफइगु व अवस्था, अले मचाखाचा, परिवार, धर्म, कर्म सकतां थासय् अन विग्रह, अन नापनापं मिलय् चलय् जुयाः न्ह्याये फइगु, न्ह्याये फुगु व अवस्था तकं नं प्रभावित जुइ। अय्जुयाः हे भगवानं झीत उगु इलय् हे कना बिज्याकथं सुनानं यानातःगु उपकार गुण लुमंका च्वनेमाः, लुमंका तये फुपिं जुइमाः। चाहे व मां अबुपिसं याःगु गुण जु, चाहे व बाज्या अजिपिसं याइगु गुण जु, चाहे व गुरु आचार्यपिसं याइगु गुण जु, चाहे थः कल्याण मित्रपिसं याइगु गुण जु, सुनानं झीत जीवनय् लुखा द्वाः चाय्के थें तुं वा झीत ग्वाहालि जुइगु कथं, झीत न्ह्यज्याः वनेया निंतिं तिबः जुइगु कथं व गुगु ग्वाहालि, मैत्रीपूर्ण व ग्वाहालि झीत प्राप्त जुइगु खः। थुकियात झीसं लुमंका तये फुपिं जुल धइगु खःसा, लुमंका तयेगु व गुण गुकिं झीगु मनयात नं सिचुका बी, मन यंका बी। हदयं पुनातीति पुञ्ञं धकाः धाइ कि गुगु ज्याखँ यायेबलय् मनय् लय्ताः बी, मन याउँसे च्वनी। मनय् स्वां ह्वः थें, मगमग बासना वःगु स्वां ह्वः थें तुं उकथंयागु अनुभूति झीत प्राप्त जुइ। बस थज्याःगु ज्याखँयात यानाच्वनेबलय् नं याउँसे च्वँ। अले व ज्या कन्हय् वनाः लुमंका च्वनेबलय् नं झ्यातु मजू, याउँसे च्वँ। व ज्याया विषयत कयाः सुनानं खँल्हाबल्हा याइबलय् नं झीगु न्हाय्पं क्वातुसे च्वं धइगु जुइ मखु, यंसे च्वनी। थुकथंगु व पुण्याभिसंस्कारगत व विधि व व्यवहार ज्याखँय् झीपिं निरन्तर रूपं धारा प्रवाह कथं न्ह्याये फत धइगु खःसा, थ्व नं छगू पुण्य धर्म झीसं सञ्चय यानाच्वनागु जुइ। गुगु पुण्य धर्म अन्तर्गत न्हाचः नं झीसं धयाथें तुं अथे मन यंकेगु छगू उपाय कौशल धकाः धइगु झी लिसें च्वनीपिं, नापं जीवन ह्वनीपिं, चाहे परिवार जु, समाज जु, गन झीसं थःत उपकार सिद्ध जुइगु कथं व विधि व व्यवहार जुइ, उकियात झीसं कृतज्ञ जुयाः, कृतघ्न मखु, कृतज्ञता जाहेर यानाः न्ह्याये फुगु अवस्था दयेमाः। भगवानया इलय् गुलिं गुलिं थःगु दिनचर्यायात धर्मचर्या कथं न्ह्याकेगु व इलय् व याये, थ्व याये, छु याये, छु याये जुइक न्ह्याइपिं मदुगु मखु, उबलय् नं दु। तर छम्ह अज्याःम्ह मनू गुम्हखि भगवान बुद्धया शासनय् दुत्यनेगु वया इच्छा जुल। सदीक्षा, यानि कि प्रव्रजित जीवनय् दुत्यनेगु वया तःधंगु इच्छा ब्वलनी। खला प्रव्रजित जीवन, प्रव्रज्या दीक्षा प्राप्तया निंतिं व राधा धकाः धइम्ह ब्राह्मण चाःह्रे जुइ। व चाःह्रे जुयाच्वं वास्तवय् छगू कथं दुःखं मुक्तिया निंतिं धकाः हे व न्ह्यानाच्वंम्ह खः। दुःखं मुक्तिया व साधनायात कःघानाः प्रव्रज्या दीक्षा प्राप्त यानाः न्ह्याये धकाः वं गुगु मनय् ला तल। तर व मनय् तःगु व यात्रा, व गुगु वइगु नियात्रा दु, बस उकी वं सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी, अरहतया गुपिं लँपु दु, अले व लँपुइ छसिंकथं थ्यंकः वने निंतिं छतगिं नितगिं यानाः न्ह्याये लागि अन कम से कम नं सत्काय दृष्टियात त्वःताः अन 10गू बन्धनं मुक्त जुइगु वया महान उद्देश्य खः। बन्धन, फेटर्स धकाः धाइ। गुगु कि झीत नं व बन्धन, थ्व बन्धन, व पंगः, व कचिंगः, थय्‌थय्‌वलिं झीत नं उकुस मुकुस जुइकाच्वनीगु अवस्था नं दइच्वनी। तर व उकुस मुकुसं पिहां वये लागि नं अन उपाय कौशल, समय नं साथ बीमाः धकाः धाइ। अझ झीसं व्यवहारय् ला भाग्यं साथ बीमाः धकाः धाइ। चाहे भाग्यं साथ बीमाः धा, चाहे इलं भाय् लायेमाः धकाः धा, चाहे मन दयेमाः धकाः धा, तन दयेमाः धकाः धा, आखिर छुं नं ज्याखँयात प्राप्तिया झ्वलय् व उद्देश्य, व आजु, व लक्ष्य थ्यंके निंतिं नं अन छगू प्रक्रियागत रूपं हे न्ह्यायेमाःगु अवस्था दइ। धर्मय् नं प्रक्रिया दु, कर्मय् नं प्रक्रिया दु, प्रशासनिक ख्यलय् वंसां अन नं प्रक्रिया दु, राजनीतिक ख्यलय् वंसां प्रक्रिया दु, सामाजिक ख्यलय् वंसां प्रक्रिया दु। तर प्रक्रिया छगूगु प्रोसेस धकाः धाइ। व प्रक्रियां अलग्ग जुयाः झीपिं छकलं हे छलाङ मारे याये फुगु अवस्था सकसितं गन दइ धकाः व अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः छगू प्रक्रियायात पूवंके निंतिं अन धैर्यता धकाः धइगु अपरिहार्य जुयाच्वनी। व धैर्यता, व सहनशीलता, व लगाव गुकिं मनूयात ठीक थासय् थ्यंके निंतिं व छगू तिबः जुइ, व ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः व तिबः व ग्वाहालि कथंयागु धैर्यता लिसेलिसें तुं व गुगु सहनशीलता, लगावका साथ न्ह्यायेगु व छगू गुगु तत्परता धकाः धाइ, विलिङनेस। बस थुकथंयागु तत्परतायुक्त कथंयागु जीवनशैली अपनय् यायेबलय् दकलय् न्हापां ला सत्काय दृष्टियात त्वःताः जि, जिगु धइगु गुगु झीके भाव दइच्वनी। थम्हं धइथें जक खः धइथें गुगु झीत महसुस जुयाच्वनी। सँ छपु नं इकिधिकि जुइ मफइगु कथंयागु व धारणां झीत कय्‌कय् मकय् छ्यनाच्वनी। उखेला थुखेला गन छु जुइगु खः, व थःत कन्फिडेन्स, वा चाहिँ नि पूर्णतः व विश्वस्त जुइ फुगु अवस्था धाःसा दइ मखु। तर व सत्काय दृष्टिं म्वत्वःतीबलय् व विचिकिच्छा, चाहे उकियात झीसं शीलव्रतपरामास धकाः धाः, थथे म्वत्वःतीबलय् अले व न्हापांगु तगिं वगु झीसं सोतापत्तिया व लँपुं तकं नं अलग जुयाच्वनीपिं झीपिं, तर व हे लँपुइ अझ तदनन्तर उकी नं च्वय् वनेगु व उद्देश्य तयाः न्ह्याःम्ह व राधा ब्राह्मण गुम्हसिनं थः प्रव्रज्या दीक्षा प्राप्त यानाः थःम्हं अझ मेहनत यानाः जीवनयात सुथां लाकेगु, सार्थक ढंगं न्ह्याकेगु धकाः गुगु अभिप्राय, उद्देश्य तइ। तर पूवंकीपिं धाःसा उम्ह राधा ब्राह्मण गुम्हसिया मनय् तःधंगु सदिच्छा कथं दीक्षा प्राप्त यायेगु, दीक्षा प्राप्त यायेगु, अर्हतया लँपुइ थ्यंकः वनेगु धकाः वं व आजु उद्देश्य ला ज्वन, तर पूमवंबलय् चिन्तां व ग्रसित जुल। सुनां हे वइत स्वीकार मयात, सुनां हे वइत का ज्यू का धकाः धाइपिं ध्व मदुल, चूमलात। हला। अय्जूबलय् झी नं मनय् दुगु व भावना, व इच्छा, व आकांक्षा पूमवनीबलय् झीत नं चिन्तां छु जुइ? वं तसकं झीत कय्कय् च्याक्क ज्वनाच्वनी। गुगु चिन्ता बढे जुजुं वनीबलय् अले चितालिसे नं सत्तिकः वनीपिं नं झीपिं हे जुइ। अय्जुयाः चिन्ता गुकेत झीसं उचित समाधान याये फु अवस्था मन्त धयागु खःसा थन व राधा ब्राह्मण नं नयेमय् ला। अले वइगु म्ह नं व ख्वाः थ्व ख्वाः मरुम्ह जुयावन। छन्हु भगवान बुद्धं उम्ह राधायाके न्यनीगु खः, हे राधा, छंगु ख्वाः छु जुयावन? गय् स्वये मज्यू, न्हापा गज्याःगु स्वये ज्यूम्ह। झीसं गुबलें गुबलें धाइ मस्तय्त कि बांलाक व बोलमलं थें च्वंसा गुबलें नया, म्हिगः नया धाइम्ह थें च्वं धाइ नि। उकथंयागु व स्थितिइ थ्यंम्ह व राधा, अले भगवान बुद्ध समक्ष, भगवान शास्ता, जिगु मनय् तःधंगु छगू इच्छा, गुगु इच्छायात परिपूर्ति याये निंतिं सुनां हे जितः पत्याः मयाः, पत्याः मयाः। तर उम्ह व पत्याः मयाःम्ह राधायात छन्हु धर्मसेनापति प्रज्ञा एतदग्ग प्राप्तम्ह सारिपुत्र भन्ते नं पत्याः यात। सारिपुत्र भन्ते नं सिफारिस यात। व प्रव्रजित जुइगु वइत ह्वःताः चूलात। दीक्षा वं प्राप्त याना काल। लिपा भगवान बुद्धं सारिपुत्र भन्तेके न्यनीगु खः, सुनां हे पत्याः मयाःम्ह, सिफारिस मयाःम्ह व राधा ब्राह्मणयात सारिपुत्र छं छाय् सिफारिस याना? छाय् छं थुइत कःघानागु? उबलय् भगवान बुद्ध समक्ष सारिपुत्र भन्ते नं छगू अज्याःगु लिसः बी कि भगवान शास्ता, थ्व राधा ब्राह्मण गुम्हसिनं जि छकः राजगृहलय् भिक्षाटन वनाच्वनागु इलय् छगू चम्चा भोजन दान ब्यूगु दु। छगू चम्चा खीर भोजन दान ब्यूगु दु। जे होस्, दान ब्यूगु चाहे व छगू चम्चा जु, निगू चम्चा जु, कम से कम सारिपुत्र भन्ते नं लुमंकातःगु जुयाच्वन। बस थ्व हे पुण्ययागु वा चाहिँ नि त्याग चेतना उम्ह राधा ब्राह्मणयाके दुगु व दसु व प्रमाणयात लाल मोहर तयेकथं सारिपुत्र भन्ते नं भगवान बुद्ध समक्ष कि थुम्ह राधा ब्राह्मणयाके पुण्य यायेगु व पुण्यरूपी पुसा थ्वं पिनातःगु दु। अय्जुयाः भगवान शास्ता जिं थुइत कःघायेगु कथं दीक्षा बीया निंतिं सिफारिस यानागु खः। उबलय् भगवान बुद्धं साधु, साधु सारिपुत्र, छं छगू चम्चा भोजन दान ब्यूगुयात नं थौं तक लुमंका तल। कतञ्ञू कतवेदी पुग्गलो दुल्लभो पुरिसाजञ्ञो। वास्तवय् थ्व संसारय् सुनानं यानातःगु उपकार गुणयात लुमंका तइपिं नं दुर्लभ हे जुयाच्वनी। ख्वला तर्‍यो लौरो बिर्स्यो कथंयागु प्रवृत्ति परिवारय्, समाजय्, देशय्, परदेशय् गनं नं थ्व हावी जुयाच्वनीगु व ल्वय् सरुवा ल्वय्, सरुवा रोग थें तुं न्ह्यानाच्वनीगु खः। यद्यपि थन भगवान बुद्धं सारिपुत्र भन्तेयागु गुगु व कृत्य, व गुगु विधि व व्यवहार दु, उकियात सहर्षपूर्वक स्वीकार यानाः मेमेपिनि न्ह्यःने नं थ्व आदर्शमुखी ज्याखँ खः। थ्व सुनानं थुकियात कःघानाः न्ह्याये फुगु व अवस्था दइच्वनेमाः धकाः भगवान बुद्धं व च्वछाइ बिज्याःगु खः। थुकथं स्वयेबलय् यानातःगु व उपकार गुण, चाहे भगवान बुद्धं मातापितु उपट्ठानम् एतम् मङ्गलमुत्तमम् धकाः मां अबुपिनिगु सेवा टहलयागु खँ कनाच्वन। वथें तुं पुत्तदारस्स संगहो धकाः मचाखाचायात कःघाये माःगु उपदेश वसपोलं कनातल। आखिर थुकी दुने निम्हस्या दथुइ, निगू पक्षया दथुइ नं थवंथवं यायेमाःगु व कर्तव्य व जिम्मेवारीयात थन उजागृत यानाच्वंगु दु। खला जिम्मेवारी, कर्तव्य धकाः धइगु जिं यायेमाः, छं यायेमाः, छं जक यायेमाः, जिं जक यायेमाः धइगु ल्याःचाः जुइ मखु। गन झीपिं दु, अन झीसं थथःगु जिम्मेवारीयात बांलाक कःघाना च्वने फुगु व अवस्था दइच्वनेमाः। गन झीसं छुं न छुं कथंयागु विधि व्यवहारयात कःघानाः जीवनय् व सुख व शान्तियात प्राप्त यानाः न्ह्याये धइगु व मनस्थिति झीके दइ, अन व जिम्मेवारी झीसं जिम्मेवार ढंगं उकियात पूर्ति याये फत धइगु खःसा न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं, अन झीपिं याउँक न्ह्याये फुगु अवस्था दइ। खला अधिकार व कर्तव्य थ्व न्ह्याबलें थवंथवय् गुबलें गुबलें झी थवंथवय् झीसं थुकियात छगू इस्यु दय्काच्वनी। गुलिस्यां अधिकारयागु जक खँ ल्हाइ, गुलिस्यां कर्तव्ययागु जक खँ ल्हाइ, तर वास्तवय् थ्व कर्तव्य व अधिकार धकाः धइगु छगू सिक्काया निगू पाटो कथं न्ह्यानाच्वंगु अवस्था दइच्वनी। अधिकार नं झीत माः, तर बिना कर्तव्य व अधिकार सुनिश्चित जुइमाः धकाः जक हालाच्वनाः थ्व नं उचित व्यवस्थापन जुया वनी ला कि मवनी, थ्व महत्त्वपूर्ण पाटो खः। अय्जुयाः अधिकार प्राप्तिया निंतिं अन झीसं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्य व निर्वाह यायेमाः, चाहे राष्ट्रप्रति यायेमाःगु व जिम्मेवारी कर्तव्य जु, चाहे घर परिवारय् झीपिं च्वनेबलय् पारिवारिक रूपं यायेमाःगु व जिम्मेवारी कर्तव्य जु, गुगु कर्तव्ययात झीसं परिपालन याना वने फु व अवस्था व अधिकार नं सुनिश्चित जुया वनी धकाः धइगु झीसं धार्मिक मूल्य मान्यतायात कःघानाः झीपिं न्ह्यानाच्वनापिं। अय्जुयाः राध ब्राह्मण गुम्हसिनं यानातःगु व उपकारी गुणयात मेमेपिंसं लुमंका मतःसां नं, ल्वःमंका छ्वःसां तबि नं, उकियात परवाह मयाःसां नं सारिपुत्र महास्थविरं गुगु लुमंकातःगु व कृतज्ञता गुणयात च्वछाय्कथं लुमंकातःगु व प्रसंग धाःसा झीगु घर गृहस्थी, परिवार, विहार, समाज, धर्म गनं नं थुकियागु छगू सकारात्मक लिच्वः, सकारात्मक छगू प्रभावकारी भूमिका थुकिं आः नं सिचुसे च्वंक हे झीत ह्वलाच्वंगु दु। छाय्कि थ्व अनुकरणीय पाटो खः। थौं समाजय्, परिवारय् गनं नं झीसं व मिले मजू, थ्व मिले मजू, थ्व मिले मजू, मिले मजू धकाः धइगु खँ गन वइ, अन कर्तव्यं च्युत जुइगु अवस्थाय् थुकथंयागु असन्तुष्टि खँ वइच्वनी। व असन्तुष्टियात झीसं चिरे याना वने निंतिं नं खँ सःपिं द्यः जुइगु, ज्या सःपिं च्यः जुइगु प्रवृत्तिगु झीसं व्यवहारय् धइच्वना नि। या ला झी परिवारय् च्वंबलय् नं फुक्कस्यां थथःपिन्सं फुचाःगुति व जिम्मेवारी ला निर्वाह यायेमाल। उमेर वंपिं, उमेर ढल्के जूपिं, शारीरिक रूपं अशक्त खःसा गुगु थाकु झ्यातु क्यातु व ज्याखँ याये फइ मखु, व थःगु थासय् दु। तर याये फुपिन्सं, याये माःपिन्सं व कर्तव्य गुगु निर्वाह मयाइबलय् अन व गुण खनेमाः, गुण खनेमाः धाःगु, व फुक्कं ढले ढले लानाच्वनी। व अवस्थाय् छु जुइ? अन जिम्मेवारी पूम्ह वन। कर्तव्ययात लुमंकेगु व ज्याखँ मजुल। अथे जूबलय् असन्तुष्टि ब्वलनी। व असन्तुष्टिया कारण वास्तवय् मि धकाः धइगु यक्व म्वाः। मि पुसा धकाः धइगु छगू फ्लेम, छगू झिल्क्व जक दःसा गाः, क्लिक्क जक यात कि व सल्के जुइ। थुकथंया असन्तुष्टि नं निप्ति निप्तिं हे अले छपुति जुइ, अले तःफुति जुइ, लः तिकि तिकि नानां छगः करुवा जाइ, अले घः जाइ, घः जक जाइ ला? बिस्तार बिस्तारं ड्रम नं जाइ, झी छेँय् छेँय् च्वंगु ट्याङ्की ट्याङ्कीया लः जाः थें तुं। अले व बिस्तार बिस्तारं सन्तुष्टि नं उकथं जायावनीया, असन्तुष्टि नं उकथं जायावनीया। तर जीवन सन्तुष्टि ढंगं, सन्तोषपूर्ण ढंगं न्ह्याकेया निंतिं न्हाचः धइथें तुं यानातःगु उपकारी गुणयात ख्वला तर्यो लौरो बिर्स्यो कथंयागु व प्रवृत्ति हावी जुल धकाः धइगु खःसा नां दयेमा, दां दयेमा, इज्जत दयेमा, प्रतिष्ठा दयेमा, थ्व नं छगू बाधक तत्त्वया रूपय् मार बन्धन कथं व नं न्ह्याः वइगु अवस्था दइ। अय्‌जुयाः झीपिं तःधंगु महान उद्देश्य ज्वनाः गथे राधा ब्राह्मणं प्रव्रज्या दीक्षा प्राप्तया निंतिं उइगु यात्रा न्ह्याःगु खः, व यात्रायात न्ह्याकेया निंतिं दक्वय् न्हापांगु वं त्वाथः झीगु बन्धनं मुक्त जुइया निंतिं दकलय् सकलय् न्हापांगु व पलाः छीगु कथं व सत्काय दृष्टियात मदय्‌केया निंतिं गुगु वं थःगु न्हूगु जीवनया यात्रा वं तय यात। अले तिनि बिस्तारं चाहे व विचिकित्सा धाः, चाहे व सत्काय दृष्टि धकाः धाः, वा चाहिँ नि शीलव्रत परामासा धाः, थथे लँपुयात बिस्तारं क्लियर यायां छतगिं, नितगिं, स्वतगिं यायां प्यतगिं अले जक झीपिं थ्यनी। तर बचा धिकःम्ह व मचा, नकतिनि ल्हय् जक सःम्हं तातार तिति यानाः जक न्ह्याये सःम्ह व मचायात झीसं स्वानय् तयाबिल धइगु खःसा व छकलं क्वहां वये फुगु अवस्था दइ मखु। तर वइत त्वःताबिल धइगु खःसा व क्वहां वयेत ला स्वइ, तर न्हय्‌गू पलाः अन दुसा व छगू हे पलाः हिसाबं छक्वलं हे क्वय् थ्यनी। अज्याःगु अवस्था नं दइ। अय्‌जुयाः थ्व प्रक्रिया, थुगु सिस्टम धकाः धाइ, थ्व प्रक्रियाबद्ध कथं धार्मिक रूपं नं, आध्यात्मिक रूपं नं थःगु उद्देश्य परिपूर्तिया निंतिं अन झीसं छतगिं व नितगिं यायां वनेमाःगु अवस्था दु। चाहे व पारिवारिक सुख शान्तिया निंतिं, चाहे आध्यात्मिक सुख शान्तिया निंतिं, गथे राध ब्राह्मणयागु थ्व प्रसंग स्वयेबलय् निप्ति खँ थें च्वनी। तर निप्ति खँ वास्तवय् सारिपुत्र भन्तेयात हाकनं छकः थौं लुमंकेगु बाखं कथं न्ह्यानाच्वन। धायेबलय् झीसं नं उपकार यानाच्वनागु दु। झीसं नं परोपकारयागु ज्याखँ यानाच्वनागु दु। झीसं नं थः मचाखाचा परिवारपिं इमित नाप विधि व्यवहार यानाः झीसं उपकार जुइगु ज्याखँ यानाच्वनागु दु। तर व उपकारी ज्या, सुइत नं झीसं उपकार यायेगु ज्या धकाः धइगु उपकार यात, व लुमंकाः जक च्वन, जिं थथे याना, जिं अथे याना धकाः जक लुमंका तयेबलय् उकिं याउँइ मखु, याउँइ मखु। थुकिं ला झीत झ्यातुसे च्वनी का। तर सुनानं यानातःगु उपकार गुण जुल, चाहे मां अबुं याःगु उपकार गुण जु, चाहे गुरु आचार्यपिसं यानातइगु उपकार गुण जु, न्ह्याम्हसिनं याःगु उपकार गुणयात यदि झीसं लुमंका तये फत, अले उकिं छु जुइ? मन भचा हल्का जुइ, मन याउँसे च्वनी। धायेबलय् सुनानं यानातःगु थ्व उपकारी गुणयात झीसं लुमंका तये निंतिं लुमंका च्वने फुपिं जुइ फत धइगु खःसा मन सिचुका च्वने फुपिं, मन याउँका च्वने फुपिं जुइ। तर उमेर वंलिसे मचाखाचा परिवारय् च्वनाच्वनापिं झीके मनय् गनं नं गनं छु जुइ, जिं थथे याना, अथे याना। थः मस्तय्त नं हुर्के बढे याये निंतिं व मस्तय्त नं गुगु प्लेटफर्मय् थ्यंके निंतिं हिचः तिला हाय्कातःगु दइ नि। अथें अथें ला फुक्कं थासय् थ्यनीपिं ला झीपिं खः हे मखु। झीपिं नं अथें थ्यंगु मखु, झी हे मस्त मचाखाचापिं नं अथें फुफा मन्तर अन्तर जन्तर यानाः व जादु क्यने थें यानाः ला छकलं झीपिं सुयां नं गनं थ्यंगु व अवस्था दइच्वनी मखु। तर थ्व गुगु प्रोसेस दु, थ्व गुगु प्रक्रिया दु, थुकी नं व हिचःति हाय्केगु कथंयागु व गुगु प्रक्रिया दु, उकी नं चाहे झीपिं मां अबु जुयाच्वनापिन्सं, चाहे मचाखाचा कथं काय् म्ह्याय् जुयाच्वनापिं, इमिसं नं थथःगु व जिम्मेवारी व कर्तव्ययात गुगु निर्वाह यानाच्वंगु व अवस्थायागु सही मूल्यांकन, उचित मूल्यांकन यानाः झीपिं न्ह्यानाच्वनापिं खः धइगु खःसा थुकिं झीत याउँकाये तइ। अन झीपिं छगू ब्यालेन्सय् जीवन हनेफुपिं जुइ। मखु ला धइगु खःसा जिं थथे यानातया, अथे जक यानातया धइबलय् व मस्तय्सं नं न्यना हे बी धइगु ग्यारेन्टी मरु। व हे मस्तय्सं नं हानं धाइ, छिमिसं जिमित बुइक तसिने मयासें गा याना धकाः धाल धाःसा अले छु याये धायेबलय् थौंकन्हय् उकथं धायेत नं लिफः मस्वः। यङ जेनेरेसन, अले जेन्जीमय् जुयाच्वंगु थ्व इलय् ला हरेक कथं झीसं बिचाः याये फुगु अवस्था दइ। अय्‌जुयाः सम्बन्ध धकाः धइगु, अधिकार व कर्तव्य धकाः धइगु छगू पक्षं जक खँ जुइ मखु, निगू पक्षं थ्व समाहित जुयाः न्ह्यायेमाःगु अवस्था दु। थुकी विचार, पुनर्विचार यानाः झीपिं थिंकिङ, रिथिंकिङ धकाः धाइ, उकथं मूल्यांकन, पुनर्मूल्यांकन सहित न्ह्याये फुगु अवस्था दत धकाः धइगु खःसा ख्वला तरेगु, लौरो बिर्स्येगु प्रवृत्ति बिस्तार बिस्तारं निस्तेज जुयावनी। थुकियात झीसं कम यानावने फुगु अवस्था दइ। अले समाजयात, परिवारयात छगू सकारात्मक दृष्टिकोण कथं, छगू पोजिटिभ भाइब्स पाखे झीसं सकारात्मक सोच पाखे थुकियात न्ह्याके फुगु अवस्था दइ। थुकथं न्ह्याये निंतिं नं झीके व लगाव दयेमाः। थुकथं न्ह्याये निंतिं नं झीके अज्याःगु सकारात्मक सोच दयेमाः। गुगु सकारात्मक सोच लगावका साथ न्ह्यावनेत अन झीपिं क्षमाशील जुयाः न्ह्याये फुपिं जुइमाः। सहनशीलता, धैर्यतापूर्वक न्ह्याये फुगु व क्षमता, व सामर्थ्यता झीके दयेमाः। गुगु व क्षमता व सामर्थ्यतां अले झीत छतगिं व नितगिं यानाः गुगु उद्देश्य लक्ष्य ज्वनाः झीपिं दुःख व दुःखं मुक्ति, थ्व हे जीवनया छगू परम लक्ष्य खः धकाः न्ह्यायेगु खःसा अले बल्ल अन थ्यंकः वने फइ। अभ्यास उमेरं जक उकियात झीसं थथे अथे धकाः धाये फुगु अवस्था दइ मखु। व अभ्यास, गुगु अभ्यासयात क्वातुक कःघानाः, गुगु अभ्यासयात भावितामय अभ्यास कथं झीसं क्वातुक कःघानाः न्ह्याःगु सिद्ध जुल धइगु खःसा अले झीसं ज्वनागु लक्ष्यपाखे गथे राध ब्राह्मणं थःगु लक्ष्यय् थ्यंकः वने निंतिं चाहे व सत्काय दृष्टियात त्वःतेगु व कुतः यात, विचिकिच्छायात त्वःता वनेगु व कुतः यात, शीलव्रत परामासयात त्वःतेगु कुतः यात, थुलि जक कुतः बांलाक याःबलय् नं सोतापन्नयागु स्थिति अन थ्यंकः वने निंतिं लाल मोहर तये थें तुं व सक्षम व सामर्थ्यवान जुइगु जुल। अले वयां ल्यू तिनि मेगु बन्धनयागु खँ वइ। वयां ल्यू तिनि सकृदागामीयागु खँ वइ। वयां ल्यू तिनि अनागामीयागु खँ वइ। वयां ल्यू तिनि अर्हतयागु लँपुइ थ्यंकः वनेगु मार्ग प्रशस्त जुइगु खः। धायेबलय् छलपोल छिकपिं झीपिं नं वास्तवय् थथःपिन्सं यायेमाःगु व जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह यानाः न्ह्यायेगु कुतः ब्याकाच्वनापिं खः। थ्व कुतः ब्याकेगु अवस्था अन व थन व गन व गन व जुइक झीके बाधा व्यवधान, मार, बन्धन, गुगु झीसं पंगः कचिंगः अन वइच्वनेगु व अवस्था दइच्वनी। तर अज्याःगु व तगारोयात नं, व बाधा व्यवधानयात नं झीसं हटे यायां चीका चीका झीपिं न्ह्यावने फुगु अवस्था दयेमाः। लँय् वनेबलय् कथं कल, वा अन काँडाया काँडा जक दत धइगु खःसा जिं ला लँय् न्यासे वने मखु धकाः धइगु जुइ फइ मखु। व ला अन गय् यानाः व कथं स्वइगु खःसा लाकां न्ह्याना वने माल ला। व कथं गय् यानाः ज्वगय् जुइगु खः, व उपाय कौशल याये फुपिं जुइ फय्के माल। धायेबलय् थुकथंयागु उपाय कौशल झीसं नं छलपोलपिं झीपिं सकसिनं सामूहिक रूपं यायेमाःगु, व्यावहारिक रूपं चाहे व्यक्तिगत रूपं यायेमाःगु जिम्मेवारी कर्तव्ययात झीसं नं निर्वाह याना वने फत धइगु खःसा निश्चित गन्तव्य तक झीपिं नं थ्यंकः वने फुपिं जुइ। थुकथं छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें व लँपुइ थ्यंकः वनेत मार्ग प्रशस्त जुइमा। सहनशीलतापूर्वक, धैर्यतापूर्वक, क्षमाशील जुयाः न्ह्याः वने फुपिं जुइ फयेमा धइगु।